नादां है वो जरा समझाए कोई उसको, नादां है वो जरा समझाए कोई उसको। बात ना करने से मोहब्बत कम नहीं होती। कौन सी मिसाल दूं तुमको, कौन सी मिसाल दूं तुमको, हर सितम बेमिसाल करते हो। मर जाएं वो मजबूरियां, मर जाएं वो मजबूरियां, जिनकी वजह से तुम दूर हुए हो। मोहब्बत तो औरों से भी मिलेगी, मोहब्बत तो औरों से भी मिलेगी। आपको याद आएगा काटना और चूमना मेरा। कौन सी बात है तुम में ऐसी, कौन सी बात है तुम में ऐसी, इतने इतने अच्छे क्यों लगते हो। जानता वो कैसे इंतजार का दुख, जानता वो कैसे इंतजार का दुख, मैं हर पल उसको मुयस्सर जो रहा। कौन जीता है जिंदगी अपनी, कौन जीता है जिंदगी अपनी, हर किसी पर कोई मुसल्लत है। आंखें तक निचोड़ के पी गए, आंखें तक निचोड़ के पी गए। हाय तेरे गम कितने प्यासे थे। मुमकिन नहीं मेरे लिए, मुमकिन तो नहीं मेरे लिए, पर भूलना होगा तुझको। बहुत गहरे ख्यालों में मोहब्बत के हवालों में, बहुत गहरे ख्यालों में मोहब्बत के हवालों में, तुम्हारा नाम आ जाना मुझे अच्छा सा लगता है। वफाएं मांगते फिरते हैं फकीरों की तरह, वफाएं मांगते फिरते हैं फकीरों की तरह। अजीब लोग हैं कहते हैं मोहब्बत की है, उसी की जात से मंसूब हैं तमाम किस्से, उसी की जात से मंसूब हैं तमाम किस्से। वही एक शख्स सरमाया हयात ठहरा। मजबूरियां तुम्हारी थीं, अरे साहिब मजबूरियां तुम्हारी थीं, और तन्हा हम हो गए। ये उड़ी उड़ी सी रंगत, ये खिले खिले से गैसो, ये उड़ी उड़ी सी रंगत, ये खिले खिले से गैसो। तेरी सुबह कह रही है तेरी रात का अफसाना। दीजिए बात दुआएं जी भर के, दीजिए बात दुआएं जी भर के, अगर हम मर गए तो आपका शुक्रिया। खाक डालो वफा पे मेरी, अरे साहिब खाक डालो वफा पे मेरी। तुम बताओ आजकल किसके हो, उसका मेरे रूबरू आना, उसका मेरे रूबरू आना वक्त का सबसे कीमती लम्हा होता है। कहा था ना कि बदल जाओगी। वो हमारे सिवा किसी का नहीं, वो हमारे सिवा किसी का नहीं। हम भी क्या क्या गुमान रखते थे। हाय हाय वो देता है सदका मेरा, हाय मैं उसके सदके। मोहब्बत ही सहारा दे रही थी, ये मोहब्बत ही सहारा दे रही थी, और वही अब बेसहारा कर गई। तो मुझे अपने पास ही रख ले, तो मुझे अपने पास ही रख ले, मुझसे रुखसत नहीं हुआ जाता। ओढ़ कर मट्टी की चादर बेनिशां हो जाएंगे, ओढ़ कर मट्टी की चादर बेनिशां हो जाएंगे। एक दिन आएगा हम भी दास्तां हो जाएंगे। हमने चख कर देख लिया, हमने चख कर देख लिया, ये दुनिया खारा पानी है। मर गया हो कोई बिछड़ने से, मर गया हो कोई बिछड़ने से, एक ऐसी मिसाल दे मुझको। छोड़ गया वो भूलेगा नहीं, छोड़ गया वो भूलेगा नहीं,
ہائے یہ یقین، ہائے یہ گما میرا، تو مجھے چھوڑ رہا ہے، اس میں تیری خطا کیا ہے؟ تو مجھے چھوڑ رہا ہے اور اس میں تیری خطا کیا ہے؟ ہر شخص میرا ساتھ نبھا بھی نہیں سکتا، خدا کرے تا عمر تجھے میری کمی رہے، خدا کرے تا عمر تجھے میری کمی رہے، خدا کرے تیری عمر بہت دراز ہو۔ میرے اور اس کے درمیان جو چیز شدت سے ہوتی ہے، میرے اور اس کے درمیان جو چیز شدت سے ہوتی ہے وہ صرف لڑائی ہے۔ فاتحہ پڑھنے بھی مت آنا، فاتحہ پڑھنے بھی مت آنا، یہ حق بھی کھو چکی ہو تم۔ ایک دکھ پہ ہزار آنسو، ایک دکھ پہ ہزار آنسو، اف یہ آنکھوں کی فضول خرچیاں۔ نظر سے دور ہو کر بھی وہ تیرا روبرو رہنا، نظر سے دور ہو کر بھی وہ تیرا روبرو رہنا، کسی کے پاس ہونے کا سلیقہ ہو تو ایسا ہو۔ ہاں مجھے یاد ہے وہ 4 دن کی محبت، ہم پہ بھی کسی نے یہ احسان کیا تھا، مل گیا ہوگا اسے بھی کوئی اور، مل گیا ہوگا اس کو بھی کوئی اور، لاکھوں پڑے ہیں ہم سے بہتر۔ یاد کر لیا کرو صاحب، یاد کر لیا کرو، ورنہ یاد کیا کرو گے؟ کیسے سجائیں خود کو سائیں، کیسے سجائیں خود کو سائیں، دل میں ویرانیاں ہیں بہت۔ تنہائی کا پلو پکڑ لیجئے صاحب، تنہائی کا پلو پکڑ لیجئے صاحب، اس دنیا میں کوئی اپنا نہیں، دل کسی اور کا نہ ہو پایا، دل کسی اور کا نہ ہو پایا، آرزو آج بھی تم ہی تم ہو۔ وقت بہت کچھ چھین لیتا ہے، یہ وقت بہت کچھ چھین لیتا ہے، خیر میری تو بس مسکراہٹ تھی۔ اس نے اپنی انا میں محبت تو گنوا دی، اس نے اپنی انا میں محبت تو گنوا دی، لیکن خود کو بدلنا مناسب نہیں سمجھا۔ ہر شخص تو فریب نہیں دیتا، ہر شخص تو فریب نہیں دیتا، مگر اب اعتبار زیب نہیں دیتا۔ بیٹھ جا اس کی عدت میں، بیٹھ جا اس کی عدت میں، جو تیرا تھا اب نہیں رہا۔ اس کو بھی شوق تھا نئے چہروں کی دید کا، اس کو بھی شوق تھا نئے چہروں کی دید کا، میں بھی اس خیال سے اوروں کا ہو گیا۔ وقت کا ستم تو دیکھیے حضور، وقت کا ستم تو دیکھیے حضور، خود گزر گیا ہمیں وہیں چھوڑ کر، وہیں چھوڑ کر۔ کہاں تیرا آستانہ کہاں میری سجدہ ریزی، کہاں تیرا آستانہ کہاں میری سجدہ ریزی، تیرے در کے ہوں جو قابل وہ میں لاؤں سر کہاں سے۔ تعلق فریب ہوتا ہے، تعلق فریب ہوتا ہے، تم غیر ہی اچھے ہو۔ کبھی فرصت ملے تو گن لینا میری جان، کبھی فرصت ملے نا تو گن لینا، کتنے وعدے ادھار ہیں تم پر۔ کہہ گئی کان میں آ کر تیرے دامن کی ہوا، کہہ گئی کان میں آ کر تیرے دامن کی ہوا، صاحب ہوش وہی ہے کہ جسے ہوش نہیں، اس لیے تو زمانے میں اجنبی ہوں، اس لیے تو زمانے میں اجنبی ہوں، کہ فرشتے ہیں سارے لوگ، آدمی ہوں میں۔ بتاؤ اور کیا تبدیل کروں میں خود کو، کشمکش کو کش میں بدل دیا۔
ایسے تلاش یار میں گم ہو گیا ہوں میں، ایسے تلاش یار میں گم ہو گیا ہوں میں، آؤں گا اب نظر کسی اہل نظر کو میں۔ عقل آکھے تو بچ وے بلیا، عقل آکھے تو بچ وے بلیا، عشق آکھے تو نچ وے بلیا۔ یہاں ہر شخص تماشائی ہے، یہاں ہر شخص تماشائی ہے، ہم نے دیکھا ہے تماشا بن کر۔ تینوں پتہ نہیں لوگ منافق نے، تینوں پتہ نہیں لوگ منافق نے، مینوں کچھ کہندے نے تے تینوں کچھ کہندے نے۔ عشق رقص ہے کلندروں کا، صاحب عشق رقص ہے کلندروں کا، یہ لاڈلوں کے بس کی بات نہیں۔ یوں ہی تو نہیں عشق میں سرمست ہوا میں، یوں ہی تو نہیں عشق میں سرمست ہوا میں، ایک روح میری روح میں تحلیل ہوئی ہے۔ تم مت کھولنا میری ماضی کی کتابوں کو، ارے میری جان تم مت کھولنا میری ماضی کی کتابوں کو، جو تھا وہ رہا نہیں، جو ہوں کسی کو پتا نہیں۔ لباس عشق پہن کر کلندر کی طرح، لباس عشق پہن کر کلندر کی طرح، ہم تیری یاد کی دنیا میں رقص کرتے ہیں۔ محبوب تو سبھی کے ہوتے ہیں، محبوب تو سبھی کے ہوتے ہیں، لیکن بے مثال صرف میرا ہے۔ بہت دور چلے گئے، بہت دور چلے گئے، بہت قریب آ کر کچھ لوگ۔ دل چاہتا ہے کہ کہیں روح پوش ہو جاؤں، دل چاہتا ہے کہ کہیں روح پوش ہو جاؤں، میں اچانک یوں ہی خاموش ہو جاؤں۔ تو عشق دا کلمہ پڑھتے سہی، تو عشق دا کلمہ پڑھتے سہی، تین دنیا کافر لگنی ہے، کافر لگنی ہے۔ غیروں سے پوچھتی ہے طریقہ نجات کا، غیروں سے پوچھتی ہے طریقہ نجات کا، اپنوں کی سازشوں سے پریشان زندگی۔ سو تم مجھے حیرت زدہ آنکھوں سے نہ دیکھو، سو تم مجھے حیرت زدہ آنکھوں سے نہ دیکھو، کچھ لوگ سنبھل جاتے ہیں، سب مر نہیں جاتے۔ نفرت بتا رہی ہے، یہ نفرت بتا رہی ہے، محبت غضب کی تھی۔ ایک شخص دیکھا ہے میں نے آئینے میں، ایک شخص کو دیکھا ہے میں نے آئینے میں، خفا دنیا سے ہے، کلام خود سے نہیں کرتا۔ میرے مزاج کا اس میں کوئی قصور نہیں، میرے مزاج کا اس میں کوئی قصور نہیں، تیرے سلوک نے لہجہ بدل دیا میرا۔ یہ جو آنکھوں میں میرے پانی ہے، یہ جو آنکھوں میں میرے پانی ہے، ایک مہرباں کی مہربانی ہے۔ مجھے تم سے کوئی شکوہ نہیں، مجھے تم سے کوئی شکوہ نہیں، تم آئے بھی نصیب سے تھے اور گئے بھی نصیب سے ہو۔ بدل دیا ہم نے ناراض ہونے کا طریقہ، بدل دیا ہم نے ناراض ہونے کا طریقہ، روٹھنے کی بجائے اب ذرا سا مسکرا دیتے ہیں۔ نہ جانے کہاں سے آتا ہے لوگوں میں غرور، نہ جانے کہاں سے آتا ہے لوگوں میں غرور، آخر ہم بھی تو اسی خدا کے بنائے ہوئے ہیں۔ تم درد دے کر بھی کتنے اچھے لگتے ہو، تم درد دے کر بھی کتنے اچھے لگتے ہو، خدا جانے تم ہمدرد ہوتے تو کیا ہوتا۔ یہ غم نہیں کہ وہ مجھ سے وفا نہیں کرتی، یہ غم نہیں کہ وہ مجھ سے وفا نہیں کرتی، ستم تو یہ ہے کہ کہتی ہے جان نہیں کرتی۔
اب نہیں رکھتے ہم کسی سے شوق الفت، اب نہیں رکھتے ہم کسی سے شوق الفت، بے رحم سے لوگ ہیں دل توڑ دیتے ہیں۔ ندامت اب تمہارا مسئلہ ہے، یہ ندامت اب تمہارا مسئلہ ہے، ہم اپنے دل پہ پتھر رکھ چکے ہیں۔ مجھے لگتا ہے یہ الزام مجھ پر ٹھیک بیٹھے گا، مجھے لگتا ہے کہ یہ الزام مجھ پر ٹھیک بیٹھے گا، کہا جو بے وفا تم نے، بجا ہے مرد ہونا میں۔ میری عادت ہے درد سہنے کی، ارے جان میری عادت ہے درد سہنے کی، میں کبھی بد دعا نہیں دیتا۔ محبت بری ہے محبت، محبت بری ہے اور بری، ناداں ہے وہ ذرا سمجھائے کوئی اس کو، بدنام کرے، میری تعریف کرے یا مجھے بدنام کرے، جس نے جو بات کرنی ہے وہ سرے عام کرے۔ تم ہی تو ضروری ہو، ارے میری جان تم ہی تو ضروری ہو، اگر تم سمجھو تو۔ فرض کی طرح تجھ کو یاد کرتے ہیں، ارے میری جان فرض کی طرح تجھ کو یاد کرتے ہیں، منظور نہیں ہے تیرا قضا ہو جانا، تیرے غم کے مریضوں کو، تیرے غم کے مریضوں کو دوائیں زہر لگتی ہیں، وہ بچھڑ کر بھی نہ حال ہے کمال ہے، وہ بچھڑ کر بھی نہ حال ہے کمال ہے، میرے لیے تو ہو گئے ہیں دو جہاں ادھر ادھر، لوگ شامل تھے اور بھی لیکن پر دل تیری کوششوں سے ٹوٹا ہے، رہنے دے یہ کتاب تیرے کام کی نہیں، ارے صاحب رہنے دے یہ کتاب تیرے کام کی نہیں، اس میں لکھے ہیں وفاؤں کے تذکرے، گمان ہے تیرے لوٹ آنے کا، گمان ہے تیرے لوٹ آنے کا، دیکھ کتنا بدگمان ہوں میں، اب رونا بھی چھوڑ دیا ان کے لیے یہ سوچ کر، اب رونا بھی چھوڑ دیا ان کے لیے یہ سوچ کر، کہیں خدا ان سے میرے آنسوؤں کا حساب نہ لے لے، کہتے ہو کہ مجھے عشق کا افسانہ چاہیے، کہتے ہو کہ مجھے عشق کا افسانہ چاہیے، ارے صاحب رسوائی ہوگی آپ کو شرمانا چاہیے، او مستے ناز حسن تجھے کچھ خبر بھی ہے، او مستے ناز حسن تجھے کچھ خبر بھی ہے، تجھ پر نثار ہوتے ہیں کس ادا سے ہم، وہ تو جذبات کی حرمت سے ہی نا واقف ہیں، وہ تو جذبات کی حرمت سے ہی نا واقف ہیں، کیسے ممکن تھا کہ وہ عشق کی عزت کرتے، روز ایک پھول سے کرتا ہوں تمہاری باتیں، ارے میری جان روز ایک پھول سے کرتا ہوں تمہاری باتیں، میں تمہیں دیکھنے تمہارے پاس نہیں آ سکتا، چشمے نام کی دھاروں سے وضو کر کے، چشمے نام کی دھاروں سے وضو کر کے، میں نے پڑھا ہے ایک شخص کو آیت کی طرح، غم کہنے کو کم لگتا ہے، غم کہنے کو کم لگتا ہے، ہائے سہنے پر بڑا دم لگتا ہے، دم لگتا ہے، دم لگتا ہے۔ ناداں ہے وہ ذرا سمجھائے کوئی اس کو کہ تم دور ہوئے ہو، محبت تو اوروں سے بھی ملے گی، محبت تو اوروں سے بھی ملے گی، آپ کو یاد آئے گا
काटना और चूमना मेरा। कौन सी बात है तुम में ऐसी, कौन सी बात है तुम में ऐसी, इतने अच्छे क्यों लगते हो। जानता वो कैसे इंतजार का दुख, जानता वो कैसे इंतजार का दुख, मैं हर पल उसको मुयस्सर जो रहा। कौन जीता है जिंदगी अपनी, कौन जीता है जिंदगी अपनी, हर किसी पर कोई मुसल्लत है। आंखें तक निचोड़ के पी गए, आंखें तक निचोड़ के पी गए, हाय तेरे गम कितने प्यासे थे। मुमकिन नहीं मेरे लिए, मुमकिन तो नहीं मेरे लिए, पर भूलना होगा तुझको। बहुत गहरे ख्यालों में मोहब्बत के हवालों में, बहुत गहरे ख्यालों में मोहब्बत के हवालों में, तुम्हारा नाम आ जाना मुझे अच्छा सा लगता है। वफाएं मांगते फिरते हैं फकीरों की तरह, वफाएं मांगते फिरते हैं फकीरों की तरह। अजीब लोग हैं, कहते हैं मोहब्बत की है, उसी की जात से मंसूब हैं तमाम किस्से, उसी की जात से मंसूब हैं तमाम किस्से। वही एक शख्स सरमाया हयात ठहरा, मजबूरियां तुम्हारी थीं, अरे साहिब मजबूरियां तुम्हारी थीं, और तन्हा हम हो गए। ये उड़ी उड़ी सी रंगत, ये खिले खिले से गैसो, ये उड़ी उड़ी सी रंगत, ये खिले खिले से गैसो। तेरी सुबह कह रही है तेरी रात का अफसाना। दीजिए बात दुआएं जी भर के, दीजिए बात दुआएं जी भर के, अगर हम मर गए तो आपका शुक्रिया। खाक डालो वफा पे मेरी, अरे साहिब खाक डालो वफा पे मेरी। तुम बताओ आजकल किसके हो, उसका मेरे रूबरू आना, उसका मेरे रूबरू आना वक्त का सबसे कीमती लम्हा होता है। कहा था ना कि बदल जाओगी, वो हमारे सिवा किसी का नहीं, वो हमारे सिवा किसी का नहीं। हम भी क्या क्या गुमान रखते थे। हाय हाय वो देता है सदका मेरा, हाय मैं उसके सदके। मोहब्बत ही सहारा दे रही थी, ये मोहब्बत ही सहारा दे रही थी, और वही अब बेसहारा कर गई। तो मुझे अपने पास ही रख ले, तो मुझे अपने पास ही रख ले, मुझसे रुखसत नहीं हुआ जाता। ओढ़ कर मट्टी की चादर बेनिशान हो जाएंगी, ओढ़ कर मट्टी की चादर बेनिशान हो जाएंगे। एक दिन आएगा हम भी दास्तां हो जाएंगे। हमने चख कर देख लिया, हमने चख कर देख लिया, ये दुनिया खारा पानी है। मर गया हो कोई बिछड़ने से, मर गया हो कोई बिछड़ने से, एक ऐसी मिसाल दे मुझको। छोड़ गया वो भूलेगा नहीं, छोड़ गया वो भूलेगा नहीं। हाय ये यकीन, हाय ये गुमा मेरा। तू मुझे छोड़ रहा है, इसमें तेरी खता क्या है। तू मुझे छोड़ रहा है और इसमें तेरी खता क्या है। हर शख्स मेरा साथ निभा भी नहीं सकता। खुदा करे ता उम्र तुझे मेरी कमी रहे, खुदा करे ता उम्र तुझे मेरी कमी रहे। खुदा करे तेरी उम्र बहुत दराज हो। मेरे और उसके दरमियान जो चीज शिद्दत से होती है, मेरे और उसके दरमियान जो चीज शिद्दत से होती है, वो सिर्फ
लड़ाई है। फातिहा पढ़ने भी मत आना, फातिहा पढ़ने भी मत आना, ये हक भी खो चुकी हो तुम। एक दुख पे हजार आंसू, एक दुख पे हजार आंसू, उफ ये आंखों की फिजूल खर्चियां। नजर से दूर होकर भी वो तेरा रूबरू रहना, नजर से दूर होकर भी वो तेरा रूबरू रहना। किसी के पास होने का सलीका हो तो ऐसा हो। हाँ हाँ, मुझे याद है वो 4 दिन की मोहब्बत, हम पे भी किसी ने ये एहसान किया था। मिल गया होगा उसे भी कोई और, मिल गया होगा उसको भी कोई और, लाखों पड़े हैं हमसे बेहतर। याद कर लिया करो साहिब, याद कर लिया करो, वरना याद किया करोगे। कैसे सजाएं खुद को साईं, कैसे सजाएं खुद को साईं, दिल में वीरानियां हैं बहुत। तन्हाई का पल्लू पकड़ लीजिए साहिब, तन्हाई का पल्लू पकड़ लीजिए साहिब, इस दुनिया में कोई अपना नहीं। दिल किसी और का ना हो पाया, दिल किसी और का ना हो पाया, आरज़ू आज भी तुम ही तुम हो। वक्त बहुत कुछ छीन लेता है, ये वक्त बहुत कुछ छीन लेता है। खैर मेरी तो बस मुस्कुराहट थी। उसने अपनी अना में मोहब्बत तो गंवा दी, उसने अपनी अना में मोहब्बत तो गंवा दी, लेकिन खुद को बदलना मुनासिब नहीं समझा। हर शख्स तो फरेब नहीं देता, हर शख्स तो फरेब नहीं देता, मगर अब एतबार जेब नहीं देता। बैठ जा उसकी इद्दत में, बैठ जा उसकी इद्दत में, जो तेरा था अब नहीं रहा। उसको भी शौक था नए चेहरों की दीद का, उसको भी शौक था नए चेहरों की दीद का। मैं भी इस ख्याल से औरों का हो गया। वक्त का सितम तो देखिए हुजूर, वक्त का सितम तो देखिए हुजूर, खुद गुजर गया हमें वहीं छोड़कर, वहीं छोड़कर। कहाँ तेरा आस्ताना, कहाँ मेरी सजदा रेजी, कहाँ तेरा आस्ताना, कहाँ मेरी सजदा रेजी। तेरे दर के हों जो काबिल, वो मैं लाऊं सर कहाँ से। ताल्लुक फरेब होता है, ताल्लुक फरेब होता है, तुम गैर ही अच्छे हो। कभी फुर्सत मिले तो गिन लेना मेरी जान, कभी फुर्सत मिले ना तो गिन लेना, कितने वादे उधार हैं तुम पर। कह गई कान में आकर तेरे दामन की हवा, कह गई कान में आकर तेरे दामन की हवा। साहिबे होश वही है कि जिसे होश नहीं, इसलिए तो जमाने में अजनबी हूँ, इसलिए तो जमाने में अजनबी हूँ। कि फरिश्ते हैं सारे लोग, आदमी हूँ मैं। बताओ बताओ और क्या तब्दील करूं मैं खुद को, कश्मकश को कश में बदल दिया। ऐसे तलाशे यार में गुम हो गया हूं मैं, ऐसे तलाशे यार में गुम हो गया हूं मैं। आऊंगा अब नजर किसी अहले नजर को मैं। अकल आखे तू बच वे बुलिया, अकल आखे तू बच वे बुलिया, इश्क आखे तू नच वे बुलिया। यहाँ हर शख्स तमाशाई है, यहाँ हर शख्स तमाशाई है। हमने देखा है तमाशा बनकर। तेनों पता नहीं लोग मुनाफिक ने, तेनों पता नहीं लोग मुनाफिक ने, मैनू कुछ कहते ने
ਤੇ ਤੈਨੂੰ ਕੁਝ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। इश्क रक्स है कलंदरों का, साहिब इश्क रक्स है कलंदरों का, यह लाडलों के बस की बात नहीं। यूं ही तो नहीं इश्क में सरमस्त हुआ मैं, यूं ही तो नहीं इश्क में सरमस्त हुआ मैं, एक रूह मेरी रूह में तहलील हुई है। तुम मत खोलना मेरी माजी की किताबों को, अरे मेरी जान तुम मत खोलना मेरी मासी की किताबों को। जो था वो रहा नहीं, जो हूं किसी को पता नहीं। लिबासे इश्क पहनकर कलंदर की तरह, लिबासे इश्क पहनकर कलंदर की तरह हम तेरी याद की दुनिया में रक्स करते हैं। महबूब तो सभी के होते हैं, महबूब तो सभी के होते हैं, लेकिन बेमिसाल सिर्फ मेरा है। बहुत दूर चले गए, बहुत दूर चले गए, बहुत करीब आकर कुछ लोग। दिल चाहता है कि कहीं रूपोश हो जाऊं, दिल चाहता है कि कहीं रूपोश हो जाऊं, मैं अचानक यूं ही खामोश हो जाऊं। तू इश्क दा कलमा पढ़ते से, तू इश्क दा कलमा पढ़ते से, तेन दुनिया काफिर लगनी है, काफिर लगनी है। गैरों से पूछती है तरीका नजात का, गैरों से पूछती है तरीका नजात का, अपनों की साजिशों से परेशान जिंदगी। सो तुम मुझे हैरत ज़दा आंखों से ना देखो, सो तुम मुझे खैरत ज़दा आंखों से ना देखो। कुछ लोग संभल जाते हैं, सब मर नहीं जाते। नफरत बता रही है, ये नफरत बता रही है, मोहब्बत गजब की थी। एक शख्स देखा है मैंने आईने में, एक शख्स को देखा है मैंने आईने में, खफा दुनिया से है, कलाम खुद से नहीं करता। मेरे मिजाज का इसमें कोई कसूर नहीं, मेरे मिजाज का इसमें कोई कसूर नहीं, तेरे सलूक ने लहजा बदल दिया मेरा। ये जो आंखों में मेरे पानी है, ये जो आंखों में मेरे पानी है, एक मेहरबान की मेहरबानी है। मुझे तुमसे कोई शिकवा नहीं, मुझे तुमसे कोई शिकवा नहीं। तुम आए भी नसीब से थे, और गए भी नसीब से हो। बदल दिया हमने नाराज होने का तरीका, बदल दिया हमने नाराज होने का तरीका। रूठने की बजाय अब जरा सा मुस्कुरा देते हैं। न जाने कहां से आता है लोगों में गरूर, न जाने कहां से आता है लोगों में गरूर। आखिर हम भी तो उसी खुदा के बनाए हुए हैं। तुम दर्द देकर भी कितने अच्छे लगते हो, तुम दर्द देकर भी कितने अच्छे लगते हो। खुदा जाने तुम हमदर्द होते तो क्या होता। ये गम नहीं कि वो मुझसे वफा नहीं करती, ये गम नहीं कि वो मुझसे वफा नहीं करती। सितम तो ये है कि कहती है जान नहीं करती। अब नहीं रखते हम किसी से शौक़े उल्फत, अब नहीं रखते हम किसी से शौक़े उल्फत। बेरहम से लोग हैं, दिल तोड़ देते हैं। नदामत अब तुम्हारा मसला है, यह नदामत अब तुम्हारा मसला है। हम अपने दिल पे पत्थर रख चुके हैं। मुझे लगता है ये इल्जाम मुझ पर ठीक बैठेगा, मुझे लगता है कि ये इल्जाम मुझ पर ठीक बैठेगा। कहा जो बेवफा तुमने, बजा है मर्द होना मैं। मेरी आदत है दर्द सहने की,
अरे जान, मेरी आदत है दर्द सहने की, मैं कभी बद दुआ नहीं देता। मोहब्बत बुरी है मोहब्बत, मोहब्बत बुरी है और बुरी है मोहब्बत, कहे जा रहे हैं और किए जा रहे हैं। वो जो तकदीर में नहीं होते ना, वो जो तकदीर में नहीं होते ना, उन्हीं की आरज़ू को इश्क कहते हैं। तुम नींद हो तो सोकर गुजारेंगे ये हयात, तुम नींद हो तो सोकर गुजारेंगे ये हयात, तुम रात हो तो मुझको कहाँ सुबह की तलब। रास्ते मुकद्दर हैं, ये रास्ते मुकद्दर हैं, मंजिलें खुदा जाने। तुम एक चिराग की खैरात दे रहे हो मुझे, तुम एक चिराग की खैरात दे रहे हो मुझे, मैं आफताब से दामन छुड़ा के आया हूं। मेरे सिवा तुझ पे जो मरे, मेरे सिवा तुझ पे जो मरे, खुदा करे सड़ सड़ के मरे। ये इश्क जिसके कहर से डरता है जमाना, ये इश्क जिसके कहर से डरता है जमाना, कमबख्त मेरे सब्र के टुकड़ों पे पला है। शबे तवील भी काटी है खुद कलामी से, शबे तवील भी काटी है खुद कलामी से, कोई शरीक मेरे रुत गए मैं था ही नहीं। मेरे लफ्जों को इतनी शिद्दत से ना पढ़ा करो साहिब, मेरे लफ्जों को इतनी शिद्दत से ना पढ़ा करो, कुछ याद रह गया तो हमें भूल नहीं पाओगे, भूल नहीं पाओगे। मैं जो तेरे बगैर जिंदा हूँ, मैं जो तेरे बगैर जिंदा हूँ, सब दिखावा है, दुनियादारी है। आजकल हम तुझे यूं ढूंढते हैं, आजकल हम तुझको यूं ढूंढते हैं, जिस तरह लोग सुकून ढूंढते हैं। ये चूड़ियां ये कंगन ये झुमका ये मेहंदी, ये चूड़ियां ये कंगन ये झुमका ये मेहंदी, सिंगार तो तेरे हैं पर तलबगार मेरे हैं। देखो देखो मुझे अब मेरी जगह से ना हिलाना, फिर तुम मुझे तरतीब से रख कर नहीं जाते। मेरे जलते मकान को क्या मालूम, मेरे जलते मकान को क्या मालूम, मेरे अपने चिराग मुजरिम हैं। मेरी तारीफ करे या मुझे बदनाम करे, मेरी तारीफ करे या मुझे बदनाम करे, जिसने जो बात करनी है वो सरे आम करे। तुम ही तो जरूरी हो, अरे मेरी जान तुम ही तो जरूरी हो, अगर तुम समझो तो। फर्ज की तरह तुझको याद करते हैं, अरे मेरी जान फर्ज की तरह तुझको याद करते हैं। मंजूर नहीं है तेरा कज़ा हो जाना, तेरे गम के मरीजों को, तेरे गम के मरीजों को दवाएं जहर लगती हैं। वो बिछड़कर भी ना हाल है कमाल है, वो बिछड़कर भी ना हाल है कमाल है। मेरे लिए तो हो गए हैं दो जहां इधर उधर। लोग शामिल थे और भी लेकिन, लोग शामिल थे और भी लेकिन, पर दिल तेरी कोशिशों से टूटा है। रहने दे ये किताब तेरे काम की नहीं, अरे साहिब रहने दे ये किताब तेरे काम की नहीं। इसमें लिखे हैं वफाओं के तज़किरे। गुमान है तेरे लौट आने का, गुमान है तेरे लौट आने का। देख कितना बदगुमान हूं मैं। अब रोना भी छोड़ दिया उनके लिए ये सोचकर, अब रोना भी छोड़ दिया उनके लिए ये सोचकर, कहीं खुदा उनसे मेरे आंसुओं का हिसाब न ले ले।
कहते हो कि मुझे इश्क का अफसाना चाहिए, कहते हो कि मुझे इश्क का अफसाना चाहिए। अरे साहिब रुसवाई होगी, आपको शर्माना चाहिए। ओ मस्ते नाज़े हुस्न तुझे कुछ खबर भी है, ओ मस्ते नाज़े हुस्न तुझे कुछ खबर भी है, तुझ पर निसार होते हैं किस किस अदा से हम। वो तो जज्बात की हुर्मत से ही ना वाकिफ हैं, वो तो जज्बात की हुर्मत से ही ना वाकिफ हैं। कैसे मुमकिन था, कैसे मुमकिन था कि वो इश्क की इज्जत करते। रोज एक फूल से करता हूँ तुम्हारी बातें, अरे मेरी जान रोज एक फूल से करता हूँ तुम्हारी बातें। मैं तुम्हें देखने तुम्हारे पास नहीं आ सकता। चश्मे नाम की धारों से वुजू करके, चश्मे नाम की धारों से वुजू करके मैंने पढ़ा है एक शख्स को आयत की तरह। गम कहने को कम लगता है, गम कहने को कम लगता है, हाय सहने पर बड़ा दम लगता है, दम लगता है, दम लगता है।